रात के अंधेरा जब धीरे धीरे होथे, सब इंसान अपन घर घर मा सोथे। रात के अंधेरा मा बेबो जब जागे, हंस हंस के बेटा हाँ सब झन रोथे। संगवारी हो, आप सबसे निवेदन है, हमर चैनल सीजी नरेश ला लाइक करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, एक शेयर भी करो और अपन फीडबैक के रूप में कमेंट जरूर करो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में है अभी दीपक आदित्य जी, जेन ह ये फिल्म में डायरेक्शन करत है सेल्फी बेबो, और साथ में है पूरा यूनिट। तो इखर मन ले गोठ बात करथन और जानथन ये फिल्म के बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। सबले पहली जय जोहार संगवारी हो। अच्छा, ये फिल्म के बारे में आप मन बताओ, का कुछ है ये फिल्म में, दर्शक मन के लिए का कुछ है? दर्शक मन ला छत्तीसगढ़ में तो बहुत ज़्यादा नया और बहुत ज़्यादा यूनिक कॉन्सेप्ट है फिल्म ह। और हमन जिस हिसाब से फिल्म ला डिज़ाइन करे हन, मतलब नहीं लगत है कि आज तक कोई यहाँ करे होही उस हिसाब से फिल्म ला डिज़ाइन। बहुत यूनिक यूनिक कैरेक्टर है फिल्म के अंदर, एक एक कैरेक्टर फिल्म के जो है बहुत यूनिक है और बहुत हिट है अपन आप में। जैसे कि आप देख सकते हो ऑनलाइन बाबा, झंडू, भांचा, और नाम से ही बहुत ज़्यादा यूनिक है हर कैरेक्टर। हाँ, और ओकर बाद हमर मेन कैरेक्टर हमर बेबो, वो तो आतंक मचाही अभी कुछ दिन बाद आके आप सब ला देखे बर मिलबे करही। जी। और फिल्म के साथ साथ फिल्म के जो सॉन्ग है, सॉन्ग भी एकदम यूनिक यूनिक है और एक दूसरे से एकदम डिफरेंट है। मतलब हर जगह के फोक म्यूज़िक ला हमन छत्तीसगढ़ के फोक के साथ फ्यूजन करके एक नया म्यूज़िक क्रिएट करे के कोशिश करे हन और एक नया टेस्ट पेश करत हन छत्तीसगढ़ के अंदर में। तो हमन ला, हमर पूरा टीम ला बहुत उम्मीद है कि ये फिल्म आगे बहुत हंगामा मचाही आके थिएटर मन में। और आज देख सकत हो आप, शूटिंग के पहला दिन है, पूरा यूनिट बहुत एक्साइटेड है, सब अपन जी जान से बहुत मेहनत से काम करत हैं। और कहानी के बारे में बताओ, कहानी कैसे तैयार करे हो, कब एकर बारे में सोचे हो अपन? हाँ, कहानी ऐसे रहिसे कि मैं तो कभी लाइफ में नहीं सोचे रहें कि मैं कभी हॉरर फिल्म बनाहूँ करके। मतलब मोर एकदम लास्ट ऑप्शन रहिसे कि जब कुछ मेरे पास नहीं बची तब जाके मैं हॉरर फिल्म बनाहूँ। लेकिन जब रोशन और आशीष स्टोरी लिखना शुरू करिन और मोला बताइन कि भैया ऐसा ऐसा हमन कॉन्सेप्ट बनात हन, तब मैं बोले यार ये तो एकदम ही अलग है, मतलब ये कुछ अलग ही चीज़ है, ये हॉरर भी नहीं है, ये कॉमेडी भी नहीं है, ये रोमांस भी नहीं है, लेकिन ये मा सब है। सब होए के बाद भी ये कोई एक डायरेक्शन में नहीं जाते, ये मा हर चीज़ है, हर चीज़ ला इंक्लूड करके हमन ये फिल्म ला बनात हन और दुआ करथन कि पब्लिक के बहुत अच्छा प्यार मिले, रिस्पॉन्स मिले। गाना कते गाना है फिल्म में? गाना, पांच गाना है फिल्म में और पांचों के पांचों गाना अपन आप में एकदम हिट है। जी। मैं नहीं बोला तो दर्शक बताही हिट है कि नहीं, बाकी हमन यूनिक है, बहुत ज़्यादा यूनिक है गाना मन। जी। अच्छा, ये जैसे कलाकार है, ओखर मन के चॉइस कैसे करे हो कैरेक्टर हिसाब से? हाँ, जब ये कास्टिंग का होथे कि पहले इंसान, जब कोई डायरेक्टर या कास्टिंग डायरेक्टर जब स्टोरी के, फिल्म के राइटिंग कर लेथे, जब फिल्म बनने वाला रहिथे, ओकर पहली, जस्ट फिल्म के मेकिंग के पहली कास्टिंग करथे। लेकिन हम जब लिखत रहेन, तो आपे आप हमर माइंड में ओकर कैरेक्टर आ जात रहिसे कि ये कैरेक्टर के लिए यही इंसान हा बने है और कोई नहीं करे सके ये कैरेक्टर ला। वो लिखते टाइम ही हमन डिसाइड कर डाल रहेन कि ये कैरेक्टर ला यही प्ले करही और कोई नहीं करे करके। तो हाँ, ये रहिसे कैरेक्टर के कहानी। मैं आशीष कुजूर, ये फिल्म के राइटर हूँ। जी। है ना? और तो ये आप मन के पहली राइटिंग ऐसे फिल्म है कि एकर पहले आप मन अउ पहली राइटिंग तो नो है, बहुत सारा स्क्रिप्ट लिख के मतलब रखे हन, लेकिन अभी तक ऐसे होए नहीं रहिसे कि तो पर्दा में जो पहले मौका नहीं मिले रहिसे। जी, जी। तो यह पहली राइटिंग ही मान सकत हा कि जोन अपन सिनेमा में आने वाला है। हाँ। जी। एकर पहले आप मन अउ का का करत रहे हो? एकर पहली शॉर्ट मूवीज वगैरह बहुत सारा हमर है यूट्यूब में, जी। है ना, रिलीज है। और मैं अभी के जोन रैप सॉन्ग बनथे, जी। है ना, रैप सॉन्ग लिखथों और खुद गाथों भी रैप सॉन्ग। तो एक आध दर्शक मन बर हो जाए रैप सॉन्ग थोड़ा सा। हाँ, अभी अभी मोर रैप सॉन्ग आए रहिसे, है ना, दिल है आशिकाना करके। जी। ओला थोड़े से मैं गुनगुना देता हूँ। जी। सीजी हिंदी मिक्स बना रहे हैं ला, है ना। आशिकों की बात मैं तुमको बताऊं, है क्या आशिक आज रैप मैं सुनाऊं, गौर से सुनो समझ आ जाएगा, वरना तुम सोचो कि रैप क्या बनाया, हिंदी और छत्तीसगढ़ी मिक्स कराया, आशिकी में मैंने क्या क्या पाया, उसे सोचता रहा, न सोया न खाया। या तोरे दीवाना हो, तोरे परवाना हो, दिल से बतात हूँ मैं तोला साफ साफ, मोरे नाम के मेहंदी अपन हाथ में छाप। या क्या बात है भाई। हाँ, कि ये सेल्फी बेबो के भी एक प्रमोशनल सॉन्ग है, जेला आशीष लिखे है और बहुत खूबसूरत लिखे है, रैप सॉन्ग है। ओकर चार लाइन एक बार आशीष अगर सुना दे आपके मीडिया के थ्रू तो बहुत अच्छा। बिल्कुल, बिल्कुल। रात के अंधेरा जब धीरे धीरे होथे, सब इंसान अपन घर घर मा सोथे। रात के अंधेरा मा बेबो जब जागे, हंस हंस के बेटा हाँ सब झन रोथे। हंसा हंसा के सबला रुलाही, जब बेबो यहाँ आही, मचाही तबाही, मचाही मचाही, बेबो हर मचाही। जब दुनिया मा कोई अत्याचार कराही, अत्याचार कराही, अपन जेब मा रख बेटा अपन गुरु ज्ञान, ध्यान से सुन ले बेटा, बेबो से सावधान, बेबो से सावधान। क्या बात है। फिल्म के टाइटल के साथ ये रैप सॉन्ग और जो फिल्म के गाना टाइटल है और टाइटल सॉन्ग है, वो गजब के है। नया यूनिक कॉन्सेप्ट के साथ जैसे कि बताया जात है, वैसनेच है ये फिल्म ह। हमर साथ में अउ कलाकार है दीनू श्रीवास। भाई, आप मन का कहना चाहत हो? जय जोहार संगवारी हो। ये बताओ, ये फिल्म से जुड़े कैसे लगत है और आज पहला दिन बहुत अच्छा लगत है। आज पहला शूट लगे है हमन के। जी। और बहुत मजा आथे हमन ला यहाँ शूट करे में। कौन से कैरेक्टर करत हो आप मन? मैं बस हीरो के दोस्त तक के समझा सके। जी। है ना? तो कैसे अनुभव है? सेकंड लीड है? डरपोक के कैरेक्टर है भाई। डरपोक के कैरेक्टर है मोर। हर चीज से डरपोक के कैरेक्टर है। और अभी फिलहाल बोले बर भी डर डरा तो। एक बार अरे यार, पूरा घुस चुके हो ना। एक बार मैं चाहूँ कि एक बार दीनू भाई घूम जाए तो कुछ बोले की जरूरत नहीं पड़े। तो संगवारी हो, मैं एक खास यूनिक चीज दिखाना चाहत हूँ और ये कोरोना वायरस नो है ना? बहुत बेहतरीन। जय जोहार संगवारी हो, मैं रोशन श्रीवास। ये फिल्म में डेब्यू करत हूँ। जी। अच्छा, ये आप मन के पहली फिल्म है कि एकर पहले आप मन अउ करे फिल्म? फिल्म तो अउ कर डारे हूँ, लेकिन लीड रोल पहली बार करत हूँ मैं। जी। हाँ, वैसे कल से शॉर्ट मूवी में भी करे रहे लीड रोल, जी। अभी मन बनाए रहे। जी। अवज्ञा, इग्नोरिंग the truth. अच्छा। हाँ। ये शॉर्ट फिल्म का? शॉर्ट फिल्म के नाम है। ठीक। एकर अलावा आप मन का काम करत हो? एक्टिंग? असिस्टेंट डायरेक्टर के काम करे हूँ, एक्टिंग करत हूँ, डांसिंग करत हूँ, राइटिंग करत हूँ। Multi talented. हाँ यार, ऐसे तो है। छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति कतेक रुझान है? रुझान तो बहुत ज़्यादा है छत्तीसगढ़ी के प्रति, ताकि हम छत्तीसगढ़ आगे लेवल में लेके जाना चाहत हन। तो ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ही नाम बनाना है, ये सोच के चलत हो आप मन? जो भी ऐसे तो नहीं कि छत्तीसगढ़ी में ही बनाबो के, हम तो अउ आगे ही बढ़े के सोचत हन। हिंदी में? हिंदी फिल्म में, हाँ, इतना तो है, इतना सोचत हन कि अउ आगे बढ़ी बोल के। और बॉलीवुड तक हमन नहीं, बॉलीवुड ला बल्कि हमन यहाँ लेके आना चाहत हन। जी, जी। हाँ। बहुत बेहतरीन सोच है। तो संगवारी हो, ये रहिसे सेल्फी बेबो के टीम, जेखर ले हमन गोठ बात करेन और जानेन बढ़िया बढ़िया सुग्घर सुग्घर बात। हमर साथ में है भाई ये फिल्म मा, ये फिल्म के जान, जेन ह सबला आप मन ला बैठे बैठे दिखाथे, कैमरामैन। तो हमन ओखरे पास चलथन, काबर कि गजब के स्टाइल में यहू हवय, जैसे फिल्म है गजब के स्टाइल से सेल्फी बेबो। तो भाई आप मन के का कहना है, आप मन अपन परिचय के साथ बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम रजत सिंह राजपूत है। पहली बार मैं ये पिक्चर में डेब्यू करत हूँ डीओपी के तौर पे। एकर से पहले मैं बहुत सारे पिक्चर में असिस्टेंट डीओपी रहे हूँ। जी। और ये मोर करियर के पहला मूवी है, तो स्टोरी भी अच्छा ही मिलिस मोला, यूनिक मिलिस हे मोला, अच्छा लगिस हे सुने हो तो। जी। अब आगे चल के मोला लगथे कि पिक्चर बहुत बड़ा हिट होने वाला है, क्योंकि हर कॉन्सेप्ट बहुत यूनिक है। जी। बस बाकी आप मन देखो टाकीज में आके। अच्छा, आप मन जब कैमरा शुरुआत करे हो तो कब से शुरू करे हो कैमरा फील्ड में जाना है ऐसे करके? मैं 2018 में मोर जोड़ीदार से डेब्यू करे हूँ। कैमरामैन। कैमरा असिस्टेंट में सीखे बर। जी। फिर मैं दो तीन पिक्चर के बाद कैमरा ऑपरेट करना चालू कर दे रहे हूँ। जी। मोर जो गुरु है सिद्धार्थ सिंह, ओखर साथ ही रह के मैं सीखे हूँ। अभी मोर लगभग 15 पिक्चर हो गए 2 साल में। तो अभी जैसे अब कैमरा आप मन असिस्ट करत रहे हो, तो सिद्धार्थ जी के साथ में ही आप मन करत रहे कि वो अलग-अलग? नहीं, नहीं, मैं सिद्धार्थ के ही साथ परमानेंट रहूँ। ऑफर बहुत आए, बट मैं वो छोड़े नहीं हूँ। जी। काबर कि मोला वो चीज जम गे रहिसे, हाँ, यूनिक जो तरीका पसंद आ गया। हर पिक्चर में एक लेवल अप करे के आदत है, तो शुरू से यही रहिसे कि कुछ करना है, बड़े नाम करना है, तो आज फाइनली जी। अब वो मुकाम में है। ठीक, चलो, आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, आप मन अइसने है बढ़िया बढ़िया कैमरा चलात रहो। जय जोहार। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में है हेमलाल श्रीवास जी, जेन ह ये फिल्म प्रोड्यूस करे हे, और सर ले गोठ बात करबो, जानबो ये फिल्म के बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, ये फिल्म के बारे में बताओ, आप मन कैसे ये फिल्म के बारे में सोचे हो और का कुछ नया लगिस त आप मन ये फिल्म करे बर तैयार हो? हाँ, ये पिक्चर जब होइस तो मोर करा भूपेंद्र जी आए रिसे, जी। दीपक सर आए रिसे, जी। जो हमार डायरेक्टर है, जी। वो आए रिसे, कहानी मोला बताइस। जी। मोला कहानी ह अतका यूनिक लगिस, अतका बेस्ट लगिस। जी। मैं सोचे कि छत्तीसगढ़ी में आज तक अइसना पिक्चर तो बने नहीं है। जी। तो ये विशेष, मैं तो कहूँ, इतिहास रचने वाला है, फर्स्ट मूवी है हॉरर मूवी छत्तीसगढ़ी में। बिल्कुल, बिल्कुल। तो मैं ये मौका ला छोड़ना भी नहीं चाहत रहें। जी। तो ये वजह से भाई भूपेंद्र सोनकर के संग में मिल के हमन ये प्रोड्यूस करत हन पिक्चर ला। ये आप मन के पहली प्रोड्यूस फिल्म है? हाँ, पहला प्रोड्यूस पिक्चर है। एक्चुअली मैं, हाँ, हिंदी पिक्चर भी मैं प्रोड्यूस कर डारे हँव। जी। इंडिया डायल 100 नाम से ऐसे है। वो आगे है फिल्म? नहीं आए, अभी शूटिंग चलत है ओकर। अच्छा, जारी है वो? जारी है। अच्छा, तो छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति कतेक अपन आप मन रुझान रखथव? का कुछ नया करे सोचथव? का कुछ नया देखे के कोशिश करथव आप मन? बिल्कुल, अब छत्तीसगढ़ से हन तो छत्तीसगढ़ी ला ज़्यादा ही अप्रोच करे के कोशिश करथन हम, जी। आगे बढ़ाए के कोशिश करथन हम। जी। तो ये वजह से छत्तीसगढ़ी ला और बढ़िया स्पेशल हिंदी के लेवल में लेके के चलबो। जी। ये है। अच्छा, नवा कलाकार मन ला बहुत अकन आप मन मौका दे हो, बिल्कुल, तो, बिल्कुल। का कुछ खास रहिस, का कुछ सोच है? नवा कलाकार मन ला एकर बर हमन ले हन कि एक तो ओमन के म एक्साइटमेंट बढ़िया रहिथे। जी। और एक एकर वजह से और है कि ओमन के जो अंदर के निखार है, जो कला के निखार है, जी। वो आगे चल के और बड़ा निखार आए और कला उभरे। जी। ये वजह से हमन नया नया मतलब चेहरा मन ला और दिखात हन। ठीक। और दर्शक भी मन नया नया चेहरा देखे के इम्प्रेशन जमाथे। बिल्कुल, बिल्कुल। कोशिश करथे कि नया चेहरा देखे मिले, हमर छत्तीसगढ़ के टैलेंटेड आदमी मन ला देखे मिले, ये सब। ठीक। चलो सर, आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, आप मन के फिल्म बर बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद सर। तो संगवारी हो, ये रहिस हे फिल्म के प्रोड्यूसर, और अइसने ही नवा नवा जानकारी बर बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।